अज सुबह का बदल पैन दिया तो एक भैड़ी खबर सुनावा। साढ़े पिंड जरा एक निक्का सारा मुंडा 5 साल जरा हाल सही तरह गल्लां भी नहीं कर सकता। ओदी अम्मी ओदा अब्बू ते ओदा जरा ना भरा ओनू फड़ के ना बेचारे नू वेरे दे विचकार मतलब बी बदल पैन च केह्ड़ा कोई है ही ते वेरे दे विचकार ओनू फड़ के ना नवा कर स्कूले कल छड़िया। तुहानू की लगा भाई साहब जी? हाँ जी। मुझे गाना याद आया जे। केरा? ये मौसम बहुत बदल बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। मैं वजह साहब उम्मीद करना तो सारे ठीक ठाक होवोगे। साढ़े पिंड अज बदल पैन दिया तकरीबन राती 12 बजे शुरू होया ते हुण दोपहर दे 2-3 बजे ते अजे तक बदल पैन दिया। ते अज तुहानू दस्सांगे पिंड दे विच जो बदल पैंदा ना ते की बनदा। सब तो पहला तुहानू जैन दा पुछ के दसने अगे दे नाल की बनेआ। जैन की बनेआ वाला तेरे नाल? आप जब पट्टे लेने गए थे ना? हाँ जी। तो मैं आपके बल देखता चुप के पड़ा था फिर कीचड़ पर। हाँ जी। मैंने घर गया। हाँ जी। मामा ने मेरे देखा कैसे? गुस्से से। हाँ जी। शुक्र है खुदा का हाँ। कि हमारे घर ना हाँ जी पुराने मेहमान आए हुए थे। हाँ जी। हाँ जी तो मैं बच गया। मैं अपने बड़ा पैंट पा गया। उसने क्या वे हुए आ जाए ना ऐसे आंदा यार जे। हाँ जी। की करना है? फहद। तेन कप्पू कप्पू कहने सारे ही। मेरा नाम सिद्धा फहद है। आए असी कप्पू ही आखना भाइया। ठीक है जी। जो कदे असी आखने आ। ठंड ना आ गया जम गया। आ वेखो आ कल असी कनक बीजी आजे ओ असा साडी पैली नहीं पर लोकां दी ते पर असी कल कनक बीजी आजे ते नाना पानी खलो गया ते कनक जित्थे हुण बीजी खराब हो जानी है। आ वेखो आ गोए जे इन्हां दा की हाल होया। भाई साहब जी? हाँ जी। हमारी अम्मी ने कल पत्तियां ही फिर ते वेखो खराब हो गया ने। खराब हो गया ने। आए मिठाई पै गई। आ वेखो हुण जेह्ड़ी निक्कियां निक्कियां कनियां होन डईयां ते मेनू अपने मोबाइल दा भी खतरा है किते मोबाइल ना जरा खराब हो जाए। आ वेखो राती जरा नेरी भी नाल आई है डिग पिया तार दरबार जान दी तार। हाँ जी। भाई साहब जी? हाँ जी। दरबार भला किथे जांदी पई? आज तार भला किथे जांदी पई? मैनू पता है दरबार च। दरबार च मैं दरबार च कहने लगा। देखो मैं तुहानू इन्हां दी की गल्लां पुछ के दसनियां। मैं ना आपी अज बड़ी भैड़ी होई है। मैं जरा ना बाहरों गया ना तू जरा पट्ठे लैके ते कपड़े गिले ही हन ते ठंड निकल लगनी। मैं जांदे सारे कपड़े भी नहीं बदले रजाई दे विच वार गया ठंड निकल लगनी। फिर शेर की थोड़ी सारी बेइज्जती हुई। भाई साहब जी? हाँ जी। तुहां कल्ले नी शेर? हाँ जी। अई भी शेर हां। हाँ जी। केड़े पासों? तुसी भी शेर हो? पुछ लो बगैर हो? हाँ जी मेरी पूरा तेरी मुछ दू शेर। अच्छा मारिया मारिया कनियां जरियां होन लग पियां ते हुण ओ ट्राली है सामने ट्राली च थल्ले जाके वड़ जन्ने आ। मोबाइल भी मेरा गिला होन दिया। हाँ जी। अनीब इधर आ जा तू सारे जन मेरे बाय बाय कर जाई नहीं तुरी चलो कैमरे वाले बाय बाय कर तुरी चलो। ओए तू जो तिराली है तेरे पता लग गया। मैं भी खप गया जैन से ऐसा निकला पता लग गया जुत्ती उत्थे ला रही होने पीछे ही। चंगा नहीं ये तुमने किया। चंगा नहीं किया हमसे शेर से। तुमने चंगा नहीं किया शेर से। ओ बात होए। आ कुत्ता किदा? मेरा। जो बड़ा बड़ा कुत्ता है यार नो को पीछे काला ने पंच मत दीवानी। वड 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 वाजो ट्राली थले वाजो यार मोबाइल की लाऊं मैं भी थले वरा पराऊं। एक मिनट। हाँ जी। ठंड बड़ी लगा रही है। तेरा मौसम ऐसा है खराब का मौसम है। खराब का मौसम है सही गल है। आज समोसे खाने वाला मौसम है ना? ये समोसे का मौसम। ये मोटू पतलू का लोसम। ते हुण जरा ना समोसे तो खाते नहीं जाने क्योंकि पिंडों बाहर ने ते थोड़ी थोड़ी कनियां खलो गई जे हुण जाने आ। फिर साड़ियां मूलियां जेह्ड़े हो पईयां ने मूलियां लैके आने आ ते अज मूलियां वाले परांठे खाने। परोठे चलणगे सर्दी च। सर्दी बड़ी लगनी गरम गरम मूली दे परोठे खावांगे। किथे गया अनीब? किथे गया अनीब? इधर आई हां आ वेख लो ए पर आई हां
ਐ ਨੀਬ ਜੇ ਤੇ ਐ ਗਰਮ ਰੋਟੀ ਹੋਏ ਨਾ ਟਰਾਲੀ ਦੇ ਥੱਲੇ ਖਲੋ ਗਿਆ ਤੇ ਆ ਨਾ ਰੋਟੀ ਖਾਂਦਾ ਹੋਏ ਨਾ ਤੇ ਗਰਮ ਹੋਏ ਅਮੀ ਹੋਰਾਂ ਵਾਲਾ ਕਹਿੰਦਾ ਅਮੀ ਜੀ ਠੰਡੀਆਂ ਰੋਟੀਆਂ ਪਕਾਓ ਹਾਂ पार्टी पैंट वाला पार्टी पैंट वाला डिजाइन ओए पार्टी पैंट कपड़ा लगा थले कपड़ा ला इसी ले आने पार्टी पैंट पार्टिया पैंट वाला ਇਹਨੂੰ ਪਾਰਟੀ ਨਾ ਪਜਾਮਾ ਪਾਈ ਕਪੂ ਨੇ ਜੀ ਇਹ ਕਹਿੰਦਾ ਨਾ ਪਾਰਟੀ ਪੈਂਟ ਵਾਲਾ ਇਹਨੂੰ ਪਾਰਟੀ ਪੈਂਟ ਨਹੀਂ ਲੱਭਦੀ ਤਦ ਸਰਦਾ ਔਰ ਸਰ ਨੇ ਨਹੀਂ ਮੇਰੀ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਮੇਰੇ ਕੋਲ ਵੀ ਹੈ ਵੇ ਪਾਰਟੀ ਪੈਂਟ ਹਾਂ ਜੀ ਆ ਵੇਖੋ ਇਹ ਜਿਹੜਾ ਫੰਡ ਉਧਰੋਂ ਇੰਜ ਨੂੰ ਹੀ ਤਾਂ ਆ ਗੋਏ ਬਚ ਗਏ ਜੇ ਨਹੀਂ ਤੇ ਆ ਕੱਲ ਤਾਜ਼ੇ ਲੱਗੇ ਨੇ ਤੇ ਕਣੀਆਂ ਵੱਜਦੀਆਂ ਤੇ ਖੁਰ ਖੁਰ ਕੇ ਠਾਣ ਹੋਣੇ ਹਨ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਜੀ ਹਾਂਜੀ ਇਹ ਮੇਰੇ ਅੰਮੀ ਗੋਏ ਪੱਤ ਕੇ ਗਈ ਜੇ ਹੈ ਹਾਂਜੀ ਆ ਵੇਖੋ ਅੱਜ ਜਿਹੜਾ ਨਾ ਅੱਜ ਮੱਝਾਂ ਕਿਸੇ ਵੀ ਨਹੀਂ ਬਾਹਰ ਬਣੀਆਂ ਕਿਉਂਕਿ ਠੰਡ ਹੀ ਅਸੀਂ ਵੀ ਨਹੀਂ ਬਾਹਰ ਬਣੀਆਂ ਅਸੀਂ ਪੱਠੇ ਪਾਇਆ ਸਗੋਂ ਦੁਗਣੇ ਪੱਠੇ ਪਾਣੇ ਪਏ ਆ ਵੇਖੋ ਆ ਕਾਂ ਲੱਭੇ ਝੋਟਦੇ ਆ ਜਿਹੜੀ ਅਸੀਂ ਕਣਕ ਬੀਜੀ ਹੈ ਨਾ ਉਹ ਖਾਂਦੇ ਜੇ ਹਨਾ ਹਾਂਜੀ ਪਿੰਦੇ ਆਈ ਜੀ ਹਾਂਜੀ ਉਹ ਤੂੰ ਤੱਤੀਆਂ ਮੂਲੀਆਂ ਬੁੱਟਿਓ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਇਹ ਚੀਜ਼ ਵੇਖੋ ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਜਾਣਾ ਨਾ ਰੋਜ਼ ਪੱਠੇ ਲੈਣ ਮੈਂ ਬੜਾ ਨੂੰ ਗੋਲ ਨਾ ਵੇਨਾ ਵਾ ਇਹ ਵੇਖੋ ਇਹ ਜਾਮ ਦਾ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਬਣੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਜਿਵੇਂ ਉਹ ਕਾਰਟੂਨ ਚ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਹੁੰਦੀ ਆ ਵੇਖੋ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲੱਭੀ ਜੇ ਕਿ ਨਹੀਂ ਨੇ ਕਿਆ ਕੀ ਕੀਤਾ ਅੱਗੇ ਦੁਬਾਰਾ ਕਰੀ ਹਾਏ ਓਏ ਤੂੰ ਇੰਜ ਕਰਕੇ ਪਾਣੀ ਵਿੱਚ ਡਿੱਗ ਪੈਂਦਾ ਤੈਨੂੰ ਝੁੱਕ ਦੇ ਮੈਂ ਕੱਪੜੇ ਜਮੇ ਕਰਨੇ ਭਾਈ ਚੁੱਕਾ ਨਹੀਂ ਜਰਾ ਖਜ਼ਾਨ ਠੰਡ ਲੱਗ ਜਾਣੀ ਉਰਾਂ ਆ ਜਾ ਯਾਰ ਨਹੀਂ ਉਹ ਸੈਨ ਨੂੰ ਲਾ ਖਬਾਰ ਚੜ ਜਾਣੀ ਜੇ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਜੀ ਤੀਰ ਬਣ ਗਈ ਓਏ ਹੋਏ ਆਜੋ ਬੱਦਲ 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 ਬਾਰਿਸ਼ ਬੱਦਲ ਬਾਰਿਸ਼ ਬੱਦਲ ਬਾਰਿਸ਼ ਚਾਰੇ ਪਾਸੇ ਬੱਦਲ ਆ ਵੇਖੋ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇਹਦੇ ਤੇ ਕਣੀਆਂ ਨਿੱਕੀਆਂ ਡਿੱਗੀਆਂ ਜੇ ਪੱਠਿਆਂ 'ਚ ਤੇ ਵੇਖੋ ਕਿੱਡੇ ਸੋਹਣੇ ਆਹਾ ਅਸੀਂ ਉਸੇ ਜਾਮ ਦੇ ਥੱਲੇ ਚੱਲੇ ਆ ਮੈਨੂੰ ਜਿਹੜਾ ਨਾ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਫਨੀ ਗੱਲ ਯਾਦ ਆਈ ਹੈ ਮੇਰਾ ਦਾਦਾ ਮੈਨੂੰ ਸੁਣਾਉਂਦਾ ਹੁੰਦਾ ਸੀ ਤੇ ਐਵੇਂ ਕਹਿੰਦਾ ਫਿੱਟ ਕਰਕੇ ਅੱਜ ਮੈਂ ਇਹਦੇ 'ਚ ਫਿੱਟ ਕਰਾਂਗਾ ਇਹ ਜਿਹੜਾ ਇਹਦੇ ਵਰਗਾ ਬੰਦਾ ਹੁੰਦਾ ਤੇ ਉਹਦਾ ਵਿਆਹ ਹੋਇਆ ਹੁੰਦਾ ਤੇ ਮੇਰੇ ਵਰਗਾ ਯਾਰ ਹੁੰਦਾ ਕੋਈ ਚੰਗਾ ਉਹਦੇ ਕੋਲ ਜਾਂਦਾ ਤੇ ਜਾ ਕੇ ਨਾ ਬੱਦਲ ਪੈਂਦਾ ਹੁੰਦਾ ਬੱਦਲ ਦੇ ਮੌਸਮ 'ਚ ਮੈਂ ਕਿਹਾ ਬੱਦਲ ਵਾਲੀ ਗੱਲ ਸੁਣਾ ਜੀ ਬੱਦਲ ਪੈਂਦਾ ਹੁੰਦਾ ਤੇ ਘਰ ਤੋਂ ਜਾਂਦੇ ਮੇਰੇ ਵਰਗਾ ਯਾਰ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਚੱਲ ਯਾਰ ਇੱਥੇ ਬਹਿ ਜਾ ਕੀ ਤੂੰ ਕਰਨਾ ਘਰ ਜਾ ਕੇ ਤੇ ਵੀ ਮਤਲਬ ਵੀ ਰਾਹ ਜਾਂਦਾ ਭੇਜੇਗਾ ਤੇ ਮੇਰੇ ਵਰਗਾ ਕਹਿੰਦਾ ਚੱਲ ਇੱਥੇ ਬਹਿ ਮੈਂ ਤੇਰੇ ਜੋਗੀ ਰਜ਼ਾਈ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ ਵਾ ਤੇ ਇਹਦੇ ਵਰਗਾ ਜਿਹੜਾ ਹੁੰਦਾ ਨਾ ਉਹ ਦੌੜ ਕੇ ਘਰ ਜਾਂਦਾ ਫਿਰ ਵਾਪਸ ਆਉਂਦਾ ਤੇ ਮੇਰੇ ਵਰਗਾ ਰਜ਼ਾਈ ਲੈ ਕੇ ਆਉਂਦਾ ਤੇ ਇਹਦੇ ਵਰਗੇ ਨੂੰ ਪੁੱਛਦਾ ਗਿੱਲਾ ਕਿਵੇਂ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਇਹ ਇਹਦੇ ਵਰਗਾ ਵਾਲਾ ਕਹਿੰਦਾ ਉਹ ਮੈਂ ਆਖਿਆ ਮੈਂ ਆਪਣੇ ਘਰ ਦਾ ਸੌਵਾਂ ਅੱਜ ਮੈਂ ਇੱਥੇ ਸੌਣਾ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਪਤਾ ਤੈਨੂੰ ਕਿਆ ਘਰ ਜਾਣਾ ਭੇਜਾਂਗਾ ਤੂੰ ਘਰ ਫਿਰ ਸੌ ਜਾ ਫਿਰ ਵਾਪਸ ਕੀ ਲੈਣ ਆਇਆ ਆ ਵੇਖੋ ਜੀ ਆ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਬੰਨੇ ਵੇਖੋ ਕਿੱਡੇ ਕਿੱਡੇ ਨਿੱਕੇ ਨੇ ਇੱਥੋਂ ਬੰਦੇ ਤਿਲਕ ਦਾ ਬੜੀ ਛੇਤੀ ਜੇ ਸੁਬਾਹ ਪੱਠੇ ਲੈ ਕੇ ਜਾਣ ਡਿਆ ਤੇ ਕਿਤੇ ਇੱਕ ਲੱਤ ਉਧਰ ਤੇ ਇੱਕ ਉਧਰ ਆ ਜਿਹੜੇ ਅੰਬੜੇ ਨਾ ਆ ਵੀ ਬੜੇ ਪੁਰਾਣੇ ਜੇ ਤੇ ਇੱਥੇ ਅੰਬੀਆਂ ਵੀ ਬੜੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ ਜੀ ਤੇ ਆਪੇ ਜਦੋਂ ਅੰਬੀਆਂ ਦੀ ਬਾਹਰ ਆਈ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਅੰਬੀਆਂ ਵਹਾਵਾਂਗੇ ਇੱਥੋਂ ਲਾ ਕੇ ਨਹੀਂ ਪਿੱਛੇ ਰਹਿ ਗਿਆ ਤਾਂ ਉਹ ਲੈਣ ਗਿਆ ਆ ਵੇਖੋ ਪਰਾਲੀ ਅਜੇ ਪਰਾਲੀ ਹੈ ਨਾ ਬੱਦਲ ਪਿਆ ਕੇ ਤੇ ਗਿੱਲੀ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਪਰ ਥੱਲੋਂ ਨਹੀਂ ਗਿੱਲੀ ਹੁੰਦੀ ਬਸ ਉੱਤੋਂ ਤਲਾ ਇੱਕ ਕਮਜ਼ੋਰਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹ ਗਿੱਲਾ ਹੁੰਦਾ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਜੀ ਹਾਂਜੀ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਹੋਰ ਗਾਣਾ ਯਾਦ ਆਇਆ ਜੇ ਸੁਣਾ ਉਹ ਬਲਮਾ ਉਹ ਬਬਲਾ ਪਿੰਡਾਂ 'ਚ ਬੱਦਲ ਪੈਂਦਾ ਨਾ ਘਰੋਂ ਮੁਸ਼ਕਲ ਜੇ ਕੋਈ ਨਿਕਲੇ ਸਾਰੇ ਭਜਾਈਆਂ 'ਚ ਵਰ ਕੇ ਪੱਠਿਆਂ ਦੀ ਵੈਸੇ ਵੇਖ ਲਓ ਬੰਦਾ ਕੰਮ ਤੋਂ ਵੀ ਛੁੱਟੀ ਕਰ ਲੈਂਦਾ ਮੱਝਾਂ ਵੱਲ ਛੁੱਟੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ ਉਹ ਮੱਝਾਂ ਨੂੰ ਬੰਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦਾ ਬੱਦਲ ਪੈਣਾ ਪੱਠੇ ਪਾਣੇ ਪੈਂਦੇ ਤੱਕ ਬਹੁਤੇ ਖਾਂਦੀਆਂ ਬੱਦਲ 'ਚ ਤੇ ਉਹ ਫਿਰ ਪੱਠੇ ਛੱਟੇ ਪਾ ਕੇ ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਲੋਕ ਬਿਸਤਰਿਆਂ 'ਚ ਵਰ ਕੇ ਅੱਜ ਕੋਈ ਘਰੋਂ ਨਹੀਂ ਬਾਹਰ ਨਿਕਲਣਾ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣੀ ਗਲੀ ਵਾਹਰਨੇ ਅੱਜ ਉਹ ਤੇ ਮੈਂ ਸਵੇਰੇ ਪੱਠੇ ਵੜ ਕੇ ਖੜੇ ਹਾਜੇ ਤੇ ਤਾਂ ਉਹਦੇ ਪੁੱਟ ਲਿਆ ਫਿਰ 3-4 ਅਸੀਂ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਜਰਾ ਤੁਰੀ ਜਾਂਦੇ ਆ ਠੰਡ ਬੜੀ ਲੱਗਣ ਦੀ ਘਰ ਚੱਲੀਏ ਬਸ ਕਣੀਆਂ ਵੀ ਆ ਗਈਆਂ ਓਏ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਜੀ ਹਾਂਜੀ ਗਰਮੀਆਂ ਦਾ ਬੱਦਲ ਸਹੀ ਹੁੰਦਾ ਜੇ ਕਿਉਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਠੰਡ ਲੱਗਦੀ ਏ ਹਾਂਜੀ ਤੇ ਨਾਲ ਪਿੱਤ ਵੀ ਮਰ ਜਾਈ ਟੈਰਨ ਲਾ ਕੇ ਦਰਵਾਈ ਜਾਂਦੇ ਹਾਂ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਜੀ ਆ ਵੇਖ ਲਓ ਮੂਲੀਆਂ ਖਾਣ ਲੱਗ ਪਏ ਜੇ ਤੇ ਪਰੌਂਠਾ ਜੋ ਕਿ ਮੈਂ ਕਿਹਾ ਸਵੇਰੇ ਲੈ ਜਾਵਾਂਗੇ ਸਾਡੇ ਪਿੰਡ ਦੀਆਂ ਕਬਰਸਤਾਨਾਂ अस्सलाम वालेकुम या अहलल कबूर अस्सलाम वालेकुम या अहलल कबूर देखो अनीब ने छिली जे मुड़ी ना करी नीब एक मिनट उड़ा भरा अनीब ने मुड़ी छिली जे सब कुछ ला रहा थे ने क्या ओ थे को याद आया की कुंजी
पकाई हाँ जी उथे दी कुछ पकाई बिरयानी बादशाह जी ना याद करा ओ तुसी बैग बिरयानी खाधी ना याद कराओ विच बोटियां मैं गंदा कटिया गंदा लू अच्छा ते लियांदा तू ते आई नहीं आ देखो जरा सर्दियां च ना घोगर कां आउंदे जे इधरों पहाड़ां वल्लों बर्फ वल्लों उत्थे घोगर कां आउंदे ने ओ कनक पुट पुट खांदे ने ते आ देखो कनक च पानी खलोता साडे पिंड दे राह कुछ इस तरह हो गए जे आ देखो आ देखो ए साडे राज विच देखो मोटरसाइकिल दे टायर खुब गए ने आ देखो राणा साहब अस्सलाम वालेकुम सुनाओ राणा साहब जी फिर बदल पे आज प्या बदल किन्ना को बतेरा ते जरा आज बहुत ठंडे आहो ते टोपी किदी लई जे अपनी ही टोपी आए बड़ी ये फिर तो ना आए चलो ठीक है फिर तो तिलक के ध्यान न डिगियो मैं देखदा राणा साहब जी तुहानू मैं की दसां की होया तू तो उथे डिकोर मारिया मैं ਜਾਂਦਾ ਪਿਆ ਹਾਂਜੀ ਤੇ ਮੈਂ ਕਿਚਨ ਵਿੱਚ ਡਿੱਗ ਪਿਆ ਕਿਚਨ ਵਿੱਚ ਓਏ ਰਾਣਾ ਸਾਹਿਬ ਜੀ ਵੇ ਤੁਸੀਂ ਸਭ ਟਕਾਰ ਮਾਰਿਆ ਸੀ ਹਾਂਜੀ ਭਲਾ ਕੀ ਹੋਇਆ ਸੀ ਭਾਈ ਭਲਾ ਸਾਹਿਬ ਕੀ ਹੋਇਆ ਸੀ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪੁੱਛਣਾ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਕੋਲ ਪੁੱਛੀ ਆਉਂਦੇ ਹੋ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਜੀ ਰਾਣਾ ਸਾਹਿਬ ਨੇ ਡਿਕਾਰ ਮਾਰਿਆ ਮੈਂ ਮੰਜੀ ਤੂੰ ਉੱਤੇ ਤੋੜ ਗਿਆ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਜੀ ਹਾਂਜੀ ਇੱਥੇ ਇੱਕ ਬਾਂਦ ਖਲੋਤਾ ਨਾ ਇੱਥੇ ਡਿੱਗੇ ਨੇ ਉਹ ਬਚਲ ਓਏ आज साडा घर आ वेखो गलियां दा हाल होया की आ वेखो ते उम्मीद करना जरा मेरा अज का व्लॉग तुहानू बदल वाला चंगा लगा होएगा चंगा लगा लाइक करो शेयर करो अपने दोस्तों नाल मेरा जैसे पिंड चैनल है ना सब्सक्राइब कर लो फिर मिलांगे अगली वीडियो अल्लाह हाफिज़।